अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाख्येन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुदेव परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। स्थावरं जङ्गं व्याप्तं यत्किञ्चित् चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। चिन्मयं व्याप्ति यत्सर्वं त्रैलोक्यं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। सर्वश्रुतिशिरो रत्न विराजिता पदाम्बुजः वेदान्तं मुदसूर्योय तस्मै श्रीगुरवे नमः। चैतन्य शाश्वतो शान्तो व्योमातीतो निरञ्जनः बिन्दुनाथकलातीतः तस्मै श्रीगुरवे नमः। ज्ञानशक्तिसमारूढ तत्त्वमाला विभूषितः मुक्तिमुक्तिप्रदातात् तस्मै श्रीगुरवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मबन्धविनाशिनी आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्रीगुरवे नमः। शोषणं भवसिन्धुश्च ज्ञापनं सारसम्पदः गुरुपादोदगं सम्यक् तस्मै श्रीगुरवे नमः। न गुरुलो नदिगं तत्त्वं न गुरुलो नदिगं तपः तत्त्वज्ञानतरं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। मन्नाथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरु मादात्मन् सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुदादिरं नित्यं गुरुपरं नैवनं गुरुपर्तनं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। तमेव माता च पिता तमेव बन्धुश्च सखा तमेव विद्याद्रविणं तमेव सर्वं मम देव तमेव सर्वं मम देव